हेलो गाइस এটা 31st নাইট সেলিব্রেশন চলছি সম্ভালুছি মাদা হ্যালো সানা গা सो हाल मोर करापड़ा भाई बहन तो सबके जुआर भावले सब लोग मस्त लगे वास्ता सुस्त लगे भल लगे वास्ता तो हमर भाई भी फुल बिंदास আছে तो आज हमर भाईना मन संगे हमर भाई मन संगे आइली अछि जीरो नाइट भोजी करबा के तो एटा हमर आमड़िया और लेद्रीगुड़ा मोजी लगर जुटी बोट कोच আছে सिटी हमें कॉलोनी जीरो नाइट भोजी तो भाई मन केंटी करे भोजी कॉलोनी तो मन देखार खुशी एंजॉय हुआ और हमके ऑल सपोर्ट करा तो भाई मन देखते रहा फुल मजा लागसी तो एबे जस्ट নাই কি हमर हेमंत भाई मन पानी आनलाई राइलाई नदी लगटू देखते रवास बेटा नदी लोग আমার হেমন্ত ভাই এটা আমার হেমন্ত ভাই পানি আনলাই রাইলাই ভাই মন দেখতে রवास পুরা দেখছি লোকে हेलो गाइस এটা 31st নাইট সেলিব্রেশন চলছি আজ আমার 11 বর্ষ পূর্তি হলা এই জায়গারে মটন চিকেন হবো আর মদ পদ আমার প্ল্যান কি পিয়ন্তি ইচ্ছা নাই ছোটা চলছি আমার ভাই मन দুইটা দেখতে রवास আমার বড় ভাই মনি কাটলাই নি তো পেঁয়াজ তো মস্ত কাটলাই নি এবে পেঁয়াজ আলু পালন আছে ইতি কাটবাই তো পুরা কন্টিনিউ দেখতে রিয়া ভাই মন সেবাকে আমার ভাইনা মন গলাই তো সেবাকে রান্না জানে তো দামন গলব দেখা খেতে রান্নাই নি পুরা বসাইলাই তো হাঁড়ি মিটা মন তো আমার মুনা ভাই আমার ভিডিও বানাইতে রলা পানি গ্লাস আনলু গ্লাস বর্তমান হলারে পানি বর্তমান কিছু মিষ্টি বিরিয়ানি আরাম হবো মটন আরাম হবো চিকেন আরাম হবো তারপরে ভাই মন আরে আমার বক্স সেট মন আইলা দেখতে রে বাস দুইটা আইলা আছে বক্স আরে গোড মেশিন আইলা আছে সব ওই গার্ডন আইলা নে তো আরে সব বক্স মনে বেশি আনলাই অটো লগে এবে সে অটো লগে বক্স মন আনলাই তো চলা টেকি আনবাই বাটকে তো চলা ভাই মন বক্স মন অলপ টেকি আনবা সেট করবা লাগাই বাটকে डीजे पार्टी ना নাই পুরা ডান্স হবে এবে আরে তো চলা हेलो गाइस এটা আমরা মোবাইল ওয়ানটা ভিডিও এ আমার দিদি বানার দেখা সব ভাই মন দেখতে রে বাস আমার দিনু ভাই আর ये भाई ना আমার টেকলা এর লাইনি তো মুভি সা হোন্ডা ধরে গেছে দেখতে রে বাস তো চলা ভাই মন ঠিক আছে পুরো বক্স লগে নেলু হবে বক্স মন লাগছে তো আগে বক্স সেট লাগছে ভাই মন দেখতে রে বাস হোন্ডা উঠে কিনে লুনি তো এনজয় করবা আর মস্ত ভাই মন দেখতে রে বাস আমার ভাই মন তে বক্স সেট কলাইনি তো এবে পুরা ডিজে বাজছে আর পুরা करकरा हिट হইছে আর और गासी भाई मोर फेवरेट गासी भाई हाय तो हमर डीजे सेटअप रेडी हो गला एबे चना गले करकरा आइसी तो भाई मु टिके ब्लॉगर दिलू भाई को टिके सपोर्ट करूची तांगर टिके वीडियो टिके टेक करूची तांगे टिके डीजे सेट टिके तांके सब ये हमरो सेटअप करचंदी हमरो डीजे सेट टिके देखि दियो हमरो डीजे सेट होची सामना रु एडा आउ हमरो होची एडा पिकनिक स्पॉट जोडा कि 31 लास्ट नाइट सेलिब्रेशन हबो तो हमरो भाई टिके केंती डीजे बॉक्स टिके सेटिंग करचन टिके देखो ब्लॉगर दिलू भाई टिके हाई कर दियो हेलो गाइस बढ़िया सब भाई मन देखते रहे बस हमारे भाई ना उन दो लोग मिस करे पूरा फ्राई रांधलाई नहीं 29 and I find myself wondering what did happen to the last 10. Ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Come one in a dozen, the other 11 get something from nothing. I sit
here looking for an answer. Maybe the biggest question. भाई मन हमारा पूरा चिकन पिकन मन रन कर लाइबे तो हमारा एबे अभी चल रहा है तो बिरयानी का पता कर लो बसाई लाइबे तो चल रहा है बिरयानी भी प्राय पूरा चलना नहीं तबे एबे मटन पूरा प्राय चलसी अच्छे पूरा मिक्स करी पूरा डायरेक्ट बसाई देबाई पूरा पेंटी करी तो भाई मन देखते रहो सब भाई मन पूरा रोसाई करबा तने सब लोग एंजॉय करलानी तो भाई मन एबे बसी देबो मजा टिके नेबो और पूरा डेगाइबो पूरा डीजे लगाए तो देखते रहो In the last chapter, you gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I seek what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. किस टाइप की भाना खटी कोइलो ये दारू पी के देता है ये दारू के ये आग लगेगा थोड़ा जल्दी जल्दी लगेगा और गरम लगेगा अभी हम करप्ट क्या है हमको ये ब्लॉक नहीं पड़ेगा नहीं समर खराबड़े भाई बहन सकाल फाइला देखते रहे समर भाई मन केते फुल एंजॉय करा नहीं एवं से भाई मन जो एंजॉय नहीं कि मुंडा खराब एंजॉय फुल
भाई लाइफ लगे पहुंची आछु बोले एंजॉय न करले खाके भेलू रहिला हालांकि लाइफ लगे एंजॉय करा फुल मस्ती करा। तो 2025 रो सबके स्वागतम। तो हैप्पी न्यू ईयर सबके। तो भाई मन फुल हमर भाई मन एंजॉय करानी तो चला एंजॉय करबो मुई साथ जीबी हमर भाई मन साथ कौन से प्रोग्राम करे।